कि डोलिया में लागल बड़ी और ललका बुहार चलल बड़ी माई अपना देवता दुआर चलल बड़ी माई अपना देवता दुआर। तने आ जाए ना आप लोग उठ जाइए तने आ जाइए अभी आ जाइए। अच्छा जिनको जिनको डांस नहीं आता है वो लोग पूरे पूरे हाथ में उठाइए तो जिनको डांस नहीं आता है। इस जमाने में किसको डांस नहीं आता है? क्या बात है। बाबू के भैया के हाँ भैया के शादी रहे तो केहू से पूछे कि ना पड़े भैया। अरे भगवान के दरबार में नचने से इतना दिक्कत बा जे करेला सरग उनकर फुटेला। हमार भैया चाचा आप लोग जानते हैं ना बड़ों के देखौती कैसे डांस कर जाला तनी भैया वहां के कहत नहीं रहुए आई ना। अच्छा ये बताए हम डांस करे के नहीं की कहत है जाए आप लोग खड़ा हो सकता नहीं ना है डांस नहीं खे आवत तो है जा खड़ा हो सकता नहीं ना खड़ा हो आवेला है जे तेरे आरती कइल जाला। क्या बात है क्या बात है। देखी रुआ लोगन का अगर डांस ना है ना तो हेंगा 5 हाली घूम के और थपड़ी बजावे के बा ठीक बा। डांस ना आवत हुई तो आवत हुई तो डांस करे के बा ठीक बा। और वो लोग डांस नहीं की करत तो ताली बजी ना तने पूरा पूरा हाथ में उठा लीदा पूरा पूरा हाथ में उठा बा और ताली बजा के कहे बा कैसे 1 2 3 4 डोलिया में लागल बड़ी ललका बुहार डोलिया में लागल बड़ी ललका बुहार चलल बड़ी माई अपना चलल बड़ी माई अपना सबका दुआर चलल बड़ी माई अपना सबका दुआर। सितारा था डोलिया में सजावल बा माही के डोलिया था देखा गजब सजावल बा लग चांद सितारा था डोलिया में सजावल बा। लोग फूलावा के करता दुहार देख लोग फूलावा के करता दुहार चलल बड़ी माई